वही ल कथे गा, जइसन जइसन दाई ददा तइसन तइसन लइका, अउ जइसन जइसन घर द्वार तइसन तइसन। या, मैं जानत हों कहात रहे। नहीं जाना वो? जानथो? काकी? जइसन जइसन दाई ददा तइसन तइसन लइका, अउ जइसन जइसन घर द्वार तइसन तइसन फइरका। का कथे? त दाई ददा जइसने संस्कार दिही तइसने संस्कार तो लइका मन पाही गा, अउ दाई ददा मन संस्कार नहीं दिही त कति कले संस्कार पाही लइका? भगवान राम ला बने बने संस्कार दिस कोन ह? राजा दशरथ, माता कौशल्या। तभे तो जी 14 बरस खातिर अपन पिता के सिर्फ आज्ञा के पालन करे बर कहाँ निकल गे? बाहर निकल गे जंगल। अउ कोनो संस्कार नहीं पाय रहितिस त निकल जातिस का, कथों गा? चल तो अभी कहि दे कोनो दाई मन, मोर बेटा ह मोर खातिर 14 साल बर जेल जाही कहिके। कहि दे, चल देही। अउ लइका ह अपन दाई ददा ल मार डरही, मोला जेल भेजथस कहिके। चल दिही वो? नहीं जाय ना। त वही सब बात जी, जेन लइका संस्कारी रथे ना, वो लइका अपन दाई मन बर गुण गाथे, महिमा गाथे, गाना गाथे। त जेन लइका संस्कारी रथे, त कइसे गाना गाथे? मोर संग में ताली बजा के कहो, देखबे मैं सुनात। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। कोन लइका गाना गाथे? संस्कारी रथे ते लइका ह, है ना? कोन लइका? हम तो ठहरे परदेसी, कहीं नहीं जाने ढंग से का। तुमन तो गोठियाव नहीं, एकदम पथरा बरोबर बइठ गे हो। खा के हो ना? ता देख, लइका ल संस्कारी बनाना हे, बतात हंव हो। एला बना लो अछरा, का बनाबो? अछरा गा। अब अछरा बना देन तहाने तइसे जिए दे। अछरा बना देन, तहाने लइका ल अइसे खिलाओ, लइका ल अइसे तोप देन। का करेन? लइका ल अइसे तोप के पूरा गोपालपुर में किंजर हे, कोनो बइरी दुश्मन के नजर नहीं लगे। कब? जब लइका ल अइसे अछरा के सही हम रखबे तब। त अछरा के सही हम नहीं रखन लइका ला, एला बना लेन लइका, अउ लइका ल अइसे देखथे ना मने। टेन टिटड़ा। कोनो लइका अइसे घूमत त कइसे लगही, नजर नहीं लगही। छी दई, हमर लइका कइसे रोवत बहिनी आज। हाँ, तहूँ जा ना, गुपचुप ला खा, लइका ला बाहिर में घुमा। त वही लइका ल अइसे अछरा के सही हम नहीं तोप सकत। कइसे? अछरा के सही हम लइका ल तोपबे तभे जी। त कोन मन हा, जेकर लइका अइसे अछरा के सही हम रथे, त अपन दाई मन बर गाना गाथे सुग्घर। कइसे गाना गाथे? तहू मन कहू, एला अछरा बना लव, लइकन बर गाना गाना हे। कइसे? माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। ओके। ये मन कइसे देखे बर आए? माँ मुझे अपने डरना रना ना ना। देखा था जी, कैमरा वाला कइसे रहत होबे तिही जान। खैर, तोर बिहाव नहीं होय हे हमर मन जइसे। हमला घर जाय लग जथे, ओला घर जाय नहीं लगे, बस फर्क अतके। आने वाला दिन में ओकरो करबो ध्रुव सगाई। कइसे भैया, संचालक भैया? बिकट घूमथे, जिहाँ जाथे तिहाँ। अभी 3 दिन लगत खाही इहाँ, एको कनिक शरीर आना चाहिए, तब काम के हे नहीं। तू मोला कहत होगा, ताली बजाना हे। कइसे? अइसे, अइसे। तब वो, चलो, एक संग रहा। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले। ओ बात। ये मन कइसे मारत रही हा? ये मन माछी घलोक नहीं मारे। हर रस भर रस। तैना री नाना मोर नैना री नाना वो एसके गेसके, एसके गेसके टूटे धनुष के जानकी मानकी माला बना देबे का। तेमा पथरा घलोक नहीं फुटाय वो। त पथरा फोड़ना हे त हर रस भर रस पीटना हे। चलो हर रस भर रस सब झन ला पीटना हे, एक संग गाना गाना हे। कइसे? माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। कहाँ बात? गांव के बात। गांव में संस्कार हे। गांव के दाई मन सुग्घर लुगरा पहिरथे, वइसे मुड़ ल ढाकथे सुग्घर चुक चुक रहिसे। एला बना लेना अछरा, अइसे कोनो मुड़ी ल ढाके त कइसे लगथे? एकदम सुंदर नइ लगथे? त गांव में सुघर दाई मन अइसे मुड़ी ल ढाकथे ना, त अइसे चुकचुक ले दिखत रथे दाई हो, है ना? अउ चुकचुक ले दिखत रथे त ओकर लइका मन एकदम कथे, "वाओ, मेरे मम्मी ब्यूटीफुल," अइसे कथे। अउ कोनो ए हे, अइसे कोनो धीरे धीरे जाथे, तहन कइसे चलथे? सरके जो सर से वो धीरे धीरे, नरे ना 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 ना, धीरे। तुम्हार संस्कार बना भाई। एला ढांक के रख दाई हो, जिहां जाथस, गांव जाथस तभो ढांक, घर में तभो ढांक, भात खाथस तभो ढांक, सुतथस तब मन, है नहीं? गांव जाथस, जिहां जाथस, एला ढांकेच के, एला जब तक ढांकबे तब तक संस्कार हे वो, है ना? अउ इही चले नहीं थे, त देखत हस ओकर घर के बहू ला, है ना? चलाओ, सब कुछ संस्कार के बात। अब एक गांव के बात, अब गांव ले बाहिर जाबो, हमर शहर में जाबो, रायपुर जाबो, रात कन हमन 11 बजे, 12 बजे आथन दाई हो, 11 बजे, 12 बजे आथन त उहां दाई मन दौड़त रथे, रेंगत रथे। कइसे? जींस अउ टी शर्ट पहिन के, जींस पहिने, कोनो टी शर्ट पहिने हे, त ओकर लइका मन कइसे गाना गाही? माँ मुझे अपने टी शर्ट में छुपा ले, गले से लगा ले, ए डर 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 डर। आहा, ये सब बात। तो संस्कार जी, जेन गुण भगवान में हेवय, जेन पूरा खजाना हे भगवान के में, ओकरे लिए कह दी ना, राम का सूरा गुण, राम भगवान हे ते का हे? निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान हे ते अपन इच्छा से जनम ले रिहिस जी, ओकर सेती संसार में कोई माया व्यापिस नहीं हे। भगवान हे जब अपन घर ले निकलिस ना, त एक बूंद आंसू नइ गिरे जी, एको कनिक नइ रोइस भगवान हा। त जेन भगवान अपन घर ले 14 साल बर निकलिस, अपन घर ले त नइ रोइस हे, त माता सीता गंवा गे त बिकट रोहे भगवान हा। देखे हो रोवत? हमन देखेन ओ दे रेहेन भाई।